उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। उतलंघा न्यूज के जम्मो मयारुक दर्शक मन ला वीणा के जय जोहार। संगी हो, हमर छत्तीसगढ़ म प्राकृतिक सौंदर्य भरे पड़े हावय, फेर जानकारी के अभाव म घूमे फिरे के शौकीन मन ह इहां पहुंचे नइ पावय। उतलंघा न्यूज के सोशल मीडिया म आप मन ला छत्तीसगढ़ के कोरबा के बुका जल विहार के सैर कराबो। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। बुका जल विहार के आनंद ले से पहली हमला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भुलाहू। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। घना जंगल, ऊंच ऊंच पहाड़, सुघर गहिरा झील, लक लक करत हुए सूरज, जुड़ जुड़ हवा, सुंदर वातावरण, अइसन मनभावन प्राकृतिक सिंगार से सजे संवरे प्रकृति हा बुका जल विहार बन के उहां घूमे बर अवैया जवैया मन ला अपन दीवाना बनावत हे। छत्तीसगढ़ के कोरबा से 65 किलोमीटर के दूरिहा म बांगो नदी के डुबान क्षेत्र म बने ये दिलकश पिकनिक स्पॉट छत्तीसगढ़ वन विभाग के जोरदार कोशिश के नतीजा हरे। आसपास के दृश्य, नौका विहार, कैंटीन म मस्त मस्त खाऊ खजाना, अवैया जवैया मन बर बने एसी, नॉन एसी कमरा के सुविधा अउ सब्बो देखैया मन के दिल ला जीत लेने वाला हरियर वातावरण हा इहां अवैया सैलानी मन ला एक दूसरेच दुनिया म पहुंचा देथे। बिहनिया इहां सूरज ला देख के ऐसे लगथे जैसे ओखर रोशनी झील म टकरा के सोन असन बगर गे। इहां वन्य पशु मन के देखे के रोमांच अउ सुरक्षा के मजबूत घेरा, डर अउ भरोसा के ये ताना-बाना आप मन ला जिनगी भर याद रहइया बन जही। अक्टूबर से फरवरी के बीच बुका जल विहार सबसे सुंदर रहिथे। बनावत बनावत बुका हा अतना सुंदर बन गे हावय कि एला देखे बर दुनिया के कोनो भी कोना से आए जा सकत हे। बुका जल विहार कइसन हे, ये उही बने असन बता सकही, जेन हा इहां आके अपन दिल ला हार के गे होही। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।